Hello. Hello, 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 hello. हा, ये है रे। Hello, hello. Hello, hello. आपण सचिन। हा। न्यारी हो। न्यारी, न्यारी। महाराज। हा? तू माटी छी, पण माटी रे तांडरी बनेर काय सब तू? हे। ओ पारट लीधो छ रे। पारट लीधो, काय तो छोटा मोठा असं। बाई म्हणो का रे? कोनी, कोनी, कोनी। हा। ए, हाय छे रे। बाई बणो छ। हा। वात काई छ? एक घंटा सारू। धावलो करन वताऊं छु। हा। कोच नी? कोच, कोच। बंजारा समाजेर माई धावलो फर्स्ट कुणसो, सेकंड कुणसो, थर्ड कुणसो, असे धावलो कतरा छ। हा। मारी याडी तम येत बेटी छो, धावलो करेवाळी। भाई नामेरो धावलो कुणसो, घर छोड जना धावलो कुणसो, हा। तांगडी वळाव जना धावलो कुणसो, पछ भेने पर धावलो कुणसो, हा। एवढी भोजाई पर धावलो कुणसो। हा। नाही रे। हा। बापेर गळो पकडन रोई तो बापू। हा। सामळे वा? याडीर गळो पकडी तो याडी ये, भाईर गळो पकडी तो वीरेणा। हा। अन धणीर गळो पकडी तो काई केलो? हा। के दाव वाखेरोचा बाप के। हॅलो। तांगडी वळण लायचू। हा। तांगडी वळण लायचू। घरेर माई पग घालेन मेलरोचू। हा। मारो गळो पकडन रोणून झेरपच घरे मान। हा। काई काम? रोणू। काई मन बापू केची? हा, काई विरणा केची? काई वठारी केची? काई लडका केची? काई साहेबा केची? मर जाव ना साहेब। ए, जिंदा बरं, सुरू। जीव द्या मग साहेब। जीव मरोज कोण जिंदा? के धावलेर खबर। मारी याडियो। हा। बाई मनक्यान मोठपण कना आवच? हा, आवच नी। बाई मनक्यान मोठपण आवच। आवच, आवच। कना आवच? तांगडी खोळा जना। तांगडी खोळा जना। हा, चार बाई बलाव जना। या नायकण बाईन बलावे। तांगडी खोळेर छ। हा। जना काई कच नायकण? आये। अतरी जाडवे जाच। हा। याडी आये। काल जमली छोरा, छोरार तांगडी आई ना राडे मन खोळे बलान खोळी का? काल लचार छोरी मन बलाय का? तमार तम खोळी दी। हा। अब या तांगडी कोण खोळच? बाई। नायक, कारभाण, डावण। डावण। हा। ये तिन्ही मुंडा घरे एकदार तांडे माई तांगडी आमेली। हा। अन तांगडी खोलरी। अब कोई बोल रो तो भी न्यारीच बोल रो छी, आ तू बोल रो तो न्यारीच बोल रो छी। न्यारीच। हा, हा, हा। हा? हा, म्हणजे बोल रो तो। हा, हा, हा। ए, उभं राहो, उभं राहो। ए, मग काय बोलो? मग कना न्यारी बोलो? मग कना न्यारी बोलो? अब बाई होता है। म नरेरो भजन बोल रो छू। अब तू छीनी नाना, तार नानी तारो गळो पकडन काई केन रोवच पूछ रो छू ये। बाईन, बाईन पूछ रो। आओ। मोठा बेटा तू, चल। माटी है, बाईन पूछ रो। कटरा पाणी। माटी नाही तर धक्को। ए, गप बस। ए, ए, ए। के? काई का? नायकेर तांडरी रीतो। नायकेर। कारभारी रीतो। कारभार। महाराजेरी। महाराजनी। कसे? रीतो। ए। हा, वही भी तो छ। ढाल्यार तांडरी तो ढाणीच। ढाणीच कच। पछ माटी लार शान छ। माटी लार छ। पछ एक दार तांगडी खोलरी। हा। अब नायकन डावण से भरागी। हा। अताणी से एकड़ी ती खोलरी नी, ये हमार सामेरी आई देखी। काई रे? मोहिनी। मोहिनी। मोहिनी आवगी। अन अताणी हुबरगी। हा। अताणी गाडी ए, महाराजेर तांडरी बी I छे। ये ना, एका तांगडी तो खोले लगाडा कन बलाली। हा। अब ई की जोन की, ए बाई, महाराजनी बाई, हम खोलरी जोन खोलरी, वरा तांगडी खोल की। तू भी एका सामान काढ। तू भी एका सामान काढ। ये ना त्रीस केन वेळा छे। बेस। आलो की मारून बेसगी। हा। बेसगी जोन बेसगी, असो काढी माईती। हा। थाळी काढी, लोटा काढी, भगोना काढी, काढे काढेर माई आवगो कुकर। हा। याडी ए नायकण बाई, ई काई? ई एवढा झुंडावाळो राजा काई छे बाई कला हो। हा। याडी तोन मालम छे काई ए? ई झुंडावाळे राजाम तो दाळ भारी सीज कला हो। याडी दाळ सीज कोण मन मालम छे ये, हमारो महाराज कत भजनेन जावच। असो, असो झुंडावाळो राजा कला हो मन ले जाव। हा। ऊ तांगडी खोलेर छोडी आई। हा। घरेन लेन चली आ। हा। काटो पकड़े। ए बेरो कलागो। काई वेगो? मन कती जो। हा। चार जगा तांडे मांडा। काई पण असो झुंडावाळो राजा लाद कलागो। अब विचार किदो म। हा। अब कना येती काई वा? ये मा दाळच घणी जल्दी सीज कलागो। दी तीन दार भजनेन गोन 5000 रो कुकर लायो। हा। 5000 रो कुकर लायो, परेती चलो दारो चुड़ियन कोई 2 लाख रुपया प्राप्ति देना के विजु भाई कर री हंगे ती। हा। अतरी जाड वेगी। हाय हाय ती पकडीन वन छोडरीच कोनी। अब दाळ रांधू चू की सांजवळा। हा। सांजवळा दाळ खावच काई है? परभाती दाळ खावच। अन सांज दाळ खायची। चाव तो परभाती रांधा का बोटी रांधा को। कोनी कला को परभाती रांधूनी अबर। ए बेटी तोर मालूम छे? हा। बोटी अबर रांध, हा। परभाती दाळ रांध। अब वो राजान कोई कोई पाळे जाय कतानी वो कुकरेन सराडो लेन सुती सार रा। फट छोडरी कोनी। हा। सराडो लेन सुती, परभाती दाडो निकळो। गॅसे पर मेल दिनी। हा। अन वर माई पाणी नाक नाकी, दाळ वर नाकी, उपरेती रबल तैट कर नाकी, स्टोव चालू करी आई। हा। अन भारान कपडा धोईन बेसगी। हा। अन ये कुकर काई सुधरच काई? हा। ऊ मन मालम छे, ऊ तीन वेळा सीटी मारच कचू। हा। कन सीटी मारो। कपडा धोती धोती याडी मुर्गी है मखन तीटी होतो। हा। काई वेगो, काई काई अडारो वी के ताणी अजी कपडा धोय रो, अजी कला सीटी मारो। अब याडी मुर्गी कन कपडा छोड दिनी, वरती धास नाही। म अचानक माई टाडी करायन जामेलो। हा। वरती धाटिया। ए बेरो, आ काई वेगो है? आ बेरो जल्दी धास के लागो। आ काई वेगो? सोगन खान घरेम धरसु नी के लागो। आ वेगोच काई? आपणे घरेमा, आपणे घरेमा अतरा जाडो, अतरा लांबो साप पडोच के लागो। हा। घबरागो म। अब साप पडोच कना तो डर लागे लगो नी रे। हा। हमार तांडेम एक भेवड़ा छ, साप मारे आओ। वो भेवड़ा कन गो, देख बापू बोला को हमार घरेम साप पडोच, हा। तू करन मार चाल करा। वो नहीं की मांगे लगो, म तमारो साप मारू छु, मने क्वार्टर पराणो को। एक बात ती पीला, पहिला सापेन मार। हा। वो आए जो आए, सुधो आए कोनी, अतरी लांब डांग लेन आयो। लकड़ी। डांग लेन आयो, म लार लार चाल रो नी, मोहिनी आंग आंग चाल री। हा। घरे माई आन दिटो हो। साप कत छ, साप कत छ कन देख रो भ्या, देख रो ना, अतरा माई पूछो, ए, साप कत छ काई उदे माई धुंड रो? साप कत कती छे भ्या के लागो, कत छ बाई? साप, साप, ये झुंडावाळे राजाम पडोच के लागो। अब ई साप पकड़ेवाळा बाई सुधो रे का? लीदो, लीदो, वो डांगेती असो मारो। कुकरे। वो कुकरे चार टुकड़ा कर नाको। मको, ये पीवटेन तो इकडे चाय रे, ई सापे साप छ की कुकरेम साप को आहे से वाला। कुकरेम साप आहे काई? ये कुकरेम वो शक्कर लेवाळ बी कोनी लीदे या। ओरवासु कुचु चेन काई आवच चकोड़च करडो। हा। वो एकादीरो कुकर पाळा ताणीन म चढाऊं तो वच काई बाई। नी रे? हा। काई केरो तो? काई? बाई कार चलारी। हा। बाई पोलीस बणगी। बाई। बाई डॉक्टरनी बणगी। वा, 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 वा। बाई जेज बणगी। से बणगी। से बणगी। हा। तू जेज बणगी, डॉक्टर बी बणगी, हा। से बणगी, कतराई मोठ नोकरी करस कानी, हा। पण सांज घरेन आई कतो वचाडो तूच घालनो। ए। बाई। खाणो खायेन कुण घालनो? बाईच घालनो। सोये वासू? ऊच घालनो। वरच काम छो। नी रे। हा। मग हंगोळी किदो कतो? चड्डी बनी झलाणो। केरो काम छ? बाईरो। बाई। हा। काई बोलरी छी भजा? हा। बाई कच गोर चीज काई छ तोन मालम छेनी। हा। अन जी बाई, बाईरो काम हेट बेसेरो, हा। माटीरो काम उबरेरो। कतराई कतो माटीज कछ नी। हा। जमणे हातेम ताकत छ जतरी डाय हातेम छ काई? छेनी। हा? अन ई कच म तांडरी छु, म कलागो से सुधारी छु। सामळ। बाई ती के राजा रूप चुलेर माई। बाई ती के राजा रूप चुलेर माई। बाई ती के राजा रूप चुले माई धूक। मारी याडियो। हा। सेक करो। हा। चुलो करती जाओ। हा। पण चुले मत थूको। बाजू थूकती जाओ। म भजनेम गाळी कोनी देरो। हा, या। बाई मनक्यान वातेम गलत कोनी केरो। गाळी देवळच खाओ। नी रे। हा। ई वात का केरो छु? का? हमार घरे वाळो तमाकू खावच पण मन मालम छे। मालम छे का? भजने ती आयो। हा। अन वर्रे ती परंपरे ती वर मारे। हा। म को ई काई करी छी? एक दार जापडे पर कोनी मार दिनो तो तू? हा। जना आपण ताते तांडेर नायकन डोकरी की, ये जापडे घणो दुखरोच कना, तमाकू पकड़ तो जापडो दुखरो कम वे जाच। हा। वंदाड़े ती खाली चुक लागो। ये ती कॅन्सर वे जाच। हा। मर मर जाईस। मत। आओ। हा। देखे गोगेन एकच छी तू। एकच लाड कराय। आओ। हा। तू येन छोड़ दे। हा। वो काई के? आओ। हई मारी थप्पड़ के। सोगन खान केरी छु। चाव, चाव तो तोन छोड़ दियो। पण तमाकू छोड़ू नी। तमाकू छोड़ू नी की। हा। बा, बा। बाई मनक्या भी भारी होशियार छ भैया। हा। तमाकू छोड़े से नी। ठीक छ। कर कर चाया छ चापरून छोट। कर कर चाया छ चापरून छोट। मुठी भर तमाकू चापरेन टेक। पछ, पछ, चुले फूक। नी रे। हा। असी बाई ती संसार वच काई? ए नी, कसे नी ये? हा? हा। एक दार भजनेन जारो म, बाटी करेन बेसगी। हा। तवा बाटी पर सेकरी, अन आटो वसणती जाव। हा। अन एवढी नस भरती जाव, नासी। नासी। याडी तम कोई छे, हमार ताने सामे बाई खावच। हई भरन हई काढी। काढी। काढतानी नु चुलेम छोडी। हा। अतेन चार पाच आरे धारे। गंगा, जमुना, यमुना। हा। धारे आरे असो छाके आई। म को हात माथ धोतानी चुलो करच काई कोरे। वो छाके वाळो हात आटेम घालन यो। करना किए। ओर वासु कुचुया। हा। काई कुए बाई मार तांडरीन केणो। हा। काई कुए बाई मार तांडरीन केणो। फेर नाही थोडा हंकर मेल भेणो। घर जाणते तुमंतर भण भण। राजा। नी रे। हा। येन माटी कच। कच, कच। आओ। आओ। पेना बाई ढावलो करती ती। करती ती नी। ई कोनी, म ढावलो करू छु। पेनार डोकरी ढावलो कर। करा। तो बेटे जकोण जनता रो एन लग जाव रे। रोव, रोव। ये ढावलेम असी ताकत रह। हा। अबेर ढावलो छे काई? छे अबेरो। काले छोरीर वाई आव्यो। हा। अन छोरीन ले जान घर मेलिया अंदर छडाताणी। हा। म केरो मारो गळो पकडन रोज काई को। हा। अब वो पकड लीदी मार गळो। बापू ई केरी कोनी, न भिया ई केरी कोनी। हा, हा। ई, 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 ई काढी हा। बाई। ढावलो छे, काई छे या। ओर वासु कुछु मारी याडियो। हो। बेटी बेटा ना दोषी कहवाई मारी याडी। काल दवाळी वी। हा। दवाळी टेमेन मार छोरी घरेन पामणी आई। हा। म्हणजे कॉलेज ती डिग्री आई। हा। बेटा, हा। तम अतरा दाड़ कॉलेज पड़री जोर पड़री। हा। सवार दवाळी रो मेरा करेल छ, तम दवाळी गीत बोलो। हा। कु बोलनो? बेटा हाते म आरती ले लेणू। हा। अन नायके घरे उंडा आरती करती जाणू। कु करती जाणू बा? वर्षे दाड़े कोर दवाळी याडी तोन मेरा। वर्षे दाड़े कोर दवाळी याडी तोन मेरा। बा। आओ। ई कटामेर गीत छ तमार खिलाफ। ई छे। हमार साली माई असो छे। हाते दियो लेलदी। हा। तो हम गीत कुणसो बोला छा? Happy birthday to you. Happy birthday to you. जमानो कत रेगो? जमानो कत रेगो? Happy birthday degree आयो। हा। ओर वासु कुछो। बेटी बेटा ना दोषी कहवाई। नीरज, अब हाल बोल रे तेरी। दशावतार डगरगो एवढी जिंदगीन। अन लोक केरे ते महाराज तम मस्त बोलो के दशावतार के। आओ, पछी ये काई केरे? लोक मांग रे टोपरो। तम झला रे लसण। वो मांग रे गो। तम झला रे पुटाणी। आओ। असो जमच काय? ओर वासु कोचो। हा। दशावतारेरो भजन कत छोड़गो तो महाराज म? भगवान होतो चार वेद काढायो, ब्रह्मेकन मेल दिनो छ। हा। और पूजा करे सारू देवलोक आरे छ। अब पूजा करे रे भाई काई वेवाळो छ को। हा। भजन पाड़े काई? पाड़े कोनी। पाड़े कोनी। वतच कच। आधी वाटे पर पेट्रोल भगवान भाव। एवढी काई करे? हा। भगवान चुटकी मारो, 360 चुटकी, 360 चुटकी रो एक घटका, असे आठ घटका रो एक परार, असे आठ परारे रो रातन दाड़ो, असे 30 दाड़े रो एक महीना, 12 महीना रो एक वर्ष, 100 वर्षे रो 1 लक्ष, असे 100 लक्षे रो 1 कोटी, 14 कोटी रो अनंत युग को। हा। नी रे? अतरा टोटल करेवा, 360 चुटकीरो एक घटका कजोड काय। हा। असे आठ घटकारो एक प्रार के, एक प्रार कतो असे आठ प्रारेरो रातन दाडो। आठ प्रार केन कछ। हा। आठ घटका केन कछ। चायनी महाराज? हा। आठ घटका केन कछ अन आठ प्रार केन कछ। आठ प्रारे माई मग चार प्रार या आठ के जाऊचू। आठ घटकार वो केलो। हा। केलो नी महाराज? केलो, केलो। महाराज, अब आठ प्रार केन कछ? परबाती 6 ती 9 ताणी एक प्रार। कोण कचा? परबातीरो पोर एक प्रार। 9 ती 12 ताणी दुसरा प्रार, ओन कच दोपायर। ओ, 12 ती 3 ताणी तीसरो पोर, 3 ती 6 ताणी चौथा पोर, असे चार पोर रात छ, चार पोर दाडो छ, चार अन चार आठ अन रात दाडो वेगो। आठ घटका केन कछ। हा। ए नाडीरी गाडी आबा काई चाली। नाही रे। बाई मनक्या घण मोटकन केरेच। हा। जेच बनगी, से बनगी, से बनगी। हा। नी रे। नी रे। जमणो हात न रतो डाव हात रच काय? काय काम करी एकलो? ने। हा। कुकडी मोठ का इंडा मोठो? कुकडी मोठ। कुकडी के माहिती नी? इंडा माहिती। इंडा के माहिती वो? कुकडी माहिती। हा। हा। कुकडी के माहिती नी? इंडा माहिती। इंडा के माहिती आयो? कुकडी माहिती। दोईर माई कुण मोठो? हा, बता। कुण मोठो? कुकडी मोठ। कुकडी मोठ? हा। कुकडी के माहिती आहे? इंडा माहिती। तो कुकडी नानकी लागी नी? हा। इंडा के माहिती आहे? कुकडी माहिती। कुण मोठो? हा। काय कथा? कुकाडो बोलरोच कुकुरीको। अबे मारो भजन समाप्त करू छु। टेम वेगोच काई को? अब का को? हाव गए। आई देगी महाराज, हम भजन बोले छे माई कळे नी, तमे कोण जल्दी सी डिग्री आणो, तो हमेन कळ जावच। आणि तो तम आये ताणी हमार गाडी चालू करच। हम काई घडी टेम देम गिरे में का? बोल जगत गुरु सेवालाल महाराज की। गोविंद महाराजना गेनू राठोड हिप्परगी 20 रुपया, बासू पवार नागनेटी तांडा 20 रुपया, शंकर राठोड मेणजगी तांडा 100 रुपया, ताराबाई धर्मू राठोड हिप्परगी 50 रुपया, लक्ष्मण